जम के खाए के बा, जम के पार्टी मनाए के बा, ऐश करे के बा। बोला पूरी केहू के चाही? अरे ना हो अक्षरा, हमरा पूरी ना चाही। खेसारी जी से पूछ लो, कहीं खेसारी जी के पूरी चाही तो बोलस। अरे ना हो, हमरा पूरी ना चाही। पवन बाबू से पूछो, उनकरे पेट बड़का बा, उहे बहुत ही ज्यादा खालन। अरे एक खेसारी, हमारा पूरी चाही, लेकिन तू अपना हाथे द, हम उनकरा हाथ के ना खाएम। अरे काहे हो पवन बाबू, उनकरा हाथवा में का भइल बा? कितना सुंदर त पूरी बनैले बाड़ी, दूगो ले ल, खा ल उनकरे हाथ से। अरे ना एक खेसारी, उनकरा हाथ के ना खाएम। भले उपासे यहाँ से चल जाम, लेकिन उनकरा हाथ के ना खाएम, काहे कि बहुत बड़का धोखा देले बाड़ी। अच्छा ठीक बा, सब भुला जा, आज नया साल हो, आज तो खा ल उनकरा हाथ के। हमरो के तो काजल धोखे देले बाड़ी और बगल में बैठ के आज खा तारी, त का हम नइखी खात? खा ल तू, आज नया साल हो। ये बड़ी अच्छी बात कही आप। ठीक बा खेसारी, तू कहतर तो खा लेतानी। ए अक्षरा, दूगो पूरी द तो हेने, कम से कम दुइयो गो द, आ जल्दी खा के तनी दारू जल्दी से पी, काहे के रात हो जाई। अच्छा दे तानी। इतना भाव काहे खाता रहा? दूगो पूरी खा, दूगो के बदला में 4 गो लो ना खा। ठीक बा, बस इतने खा, अब चले के घर है। 4 गो पूरी में हमार पेट भर जाई। रहे द अक्षरा, रहे द, बस काफी बा। अरे खेसारी जी, सब केहू खा ले हो, अब चलल जाओ घरे, रात हो जाइयो ना तो चले के जल्दी। ठीक बा, चलो हो पवन बाबू, उठ, हाथ गोड़ धो के चले के घरे, रात होखता, चले के जल्दी।